चतानी सरे आम ले लो। कैसे बा हो लगे आके खुले आम ले लो। दे बाधे रही तमाम ले लो। नो टाइम वेस्ट करो टेस्ट अभी टट के है गा। अरे टट के है गा तनी देखी जरा आवा छट के बा अरे छट के बा तोरा आम के सवाद गोरी खट के बा बाकी हट के बा तोरा आम के सवाद बड़ी खट के बा बाकी हट के बा तनी चिखा ना दो बाप के बागानी बा ओहरे बागाने के आम बा ले लो भर झोरा सस्ते ही दाम बा। बात राइट बा एक बाइट में लोग के पता तो चलिए जाए तोहरा चीज के न कवनो जवाब बाटे जवाब बाटे हिसाब बाटे चलो तहरा खातिर दू चार पैसा घट के बा। अरे घट के बा हाँ तो दे दो चलो छोड़ दी पूरा आम के सवाद गोरी खट के बा बाकी हट के बा अच्छा आम के सवाद बड़ी खट के बा बाकी हट के बा कौन छुछू लागत रे बड़े बड़े साइज बा भावना ना जायज बा सौदा बापा करना कांच बा। अच्छा। बात कहता ने अभिनव सच बा। अच्छा तो सुनो हाँ हो तोहरा लंगड़ा के तगड़ा सवाद बाटे जिंदाबाद बाटे जिंदाबाद बाटे सारे राहुल हरी फिर जुस मटक बा। अरे मटक बा हाँ तो पहुँच जाए रे सही हो हाँ। पूरा आम के सवाद गोरी खट के